किया निवासा रे। सुकृत भजन किया नहीं मूरख, सुकृत भजन किया नहीं मूरख, छोड़ चलेगी सांसा रे हंसा, छोड़ जगत की आशा रे। छोड़ जगत की आशा हंसा, छोड़ जगत की आशा रे। ये तिरिया देख भयो यति में मत कीना भोग विलासा रे। तिरिया देख भयो यति में मत करता भोग विलासा रे। एक पलक में छोड़ चलेगा, एक पलक में छोड़ चलेगा। पड़े काल का पासा रे हंसा, छोड़ जगत की आशा रे। छोड़ जगत की आशा हंसा, छोड़ जगत की आशा रे। थोड़ी रे मौत मरेलो रे मूरख। उनमुन रेवे उदासा रे। गई रे जवानी आयो बुढ़ापो, हरदम रेवे उदासा रे। कुटुंब कबीलो करे मसकरी, कुटुंब कबीलो करे मसकरी। देखे लोग तमाशा रे हंसा, छोड़ जगत की आशा रे। थोड़ी मौत मरेलो रे मूरख, होवे नरक में वासा रे। ये निर्भय ध्यान धरो सतगुरु का, होवे शब्द प्रकाशा रे। निर्भय ध्यान धरो सतगुरु का, होवे शब्द प्रकाशा रे। रोयल दास बहुर नहीं आवे, रोयल दास बहुर नहीं आवे, गले काल का फांसा रे हंसा, छोड़ जगत की आशा रे। छोड़ जगत की आशा हंसा, छोड़ जगत की आशा रे। थोड़ी रे मौत मरेलो मूरख, थोड़ी रे मौत मरेलो मूरख, होवे नरक में वासा रे हंसा, छोड़ जगत की आशा। बोलो अनंत कोटि संत महापुरुषा की जय हो। ज्योति स्वरूप जीवात्मा जय हो। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महापुरुष रोहिल शाह महाराज चेतावनी वाले। हंसा रे छोड़ जगत की आशा। जठ जठ आपां इस संसार हूं उम्मीद राखियां, बठ बठ आपां ने निराशा प्राप्त हुई। क्योंकि बीकी पूर्ति हुवे कोनी, बीकी पूर्ति नहीं हुवे जणा मन के मांय निराशा हुवे। और एक निश्चित टाइम पीरियड आने के बाद में तो वास्तव में इस संसार से विरक्त हो जाना चाहिए। हंसा रे छोड़ जगत की आशा, दोरी मौत मरेलो रे मूरख, होवे नरक में वासा। हंस बटव शब्द आयो, बटव, बटव केवे मार्ग चालता है और बिल्कुल मार्ग चालता है। राहगीर अठे कन निकलता, देखो बाबे का बनायोड़ा है वे चौबीस तार राउंडेड, बाउंड्री खींचोड़ी। वणा चरावता टिकट देखता और नथबा बाड़ी के मायने वे चल्या गया और चल्या गया। आपां ने सौंप दी, आपां चल्या जावां। तो ये सरायां है, बिल्कुल सरायां है। तो ईं वास्ते महापुरुष के, हंसा रे छोड़ जगत की आशा, दोरी मौत मरेलो रे मूरख, होवे नरक में वासा। हंस बटव थारो जग में आयो, दो दिन लिया निवासा। सुकृत ऐसे ही छोड़ चलेगी सांसा। ये कलजल करने के मायने, अरे रे, काई करां रे, काई करां रे, काई करां रे। सगळा के आया गिरे लागेड़ी, पड़ता कुण का रे, पड़ता कुण का रे। सगळा के गिरे आई लागेड़ी, गिरे के मायने तो एक दिन उड़ान कर चले जाए, पर वही काम। हंसा रे छोड़ जगत की आशा, दोहरी मौत मरेलो मोरो खोवे नरक में वासा। फिर महापुरुष रोहिल साहब फरमावे, तिरिया देख भयो अति मेमणो। तिरिया नाम संसार की माया। इन भौतिक सुख सुविधा ने देख करके और संसार है जो सावण भादो में काकड़ियां फाटे ज्यां फाटण लाग जावे, महापुरुष के कुछ नहीं। तिरिया देख भयो अति में मद, कीना भोग विलासा। एक पलक में छोड़ चलेगा रे, पड़े काल का पासा। हंसा रे छोड़ जगत की आशा। यान के यान का महापुरुष जगह यान के यान का देख लिया आपां। मतलब बस स्टैंड जावां जणा चुगल चूंतरिया ने एक मकान बणायोड़ा है, बैक साइड के मायने। बे मकान ने वो बणाण वाळो बड़े लाड कोड ऊं बणायो। और जके दिन वो मकान बण संपूर्ण हुयो, जके दिन वो आदमी खत्म हुयो। रे एक दिन ही नहीं सकी। शायद बींके गृह प्रवेश में वो आदमी निकळो। और जाहिल को बी दिन एक नंबर को मकान है वो। कांकाणी को। वो मकान एक नंबर को जाहिल के मायने बण्यो, बी आपके टाइम के मायने एक नंबर को मकान बण्यो। और मुंबई में एक नंबर को आदमी खुद हो। वो आदमी बीं में एक दिन भी निवास कोनी। और बी उत्तराधिकारी तक कोनी, ऐसा सुणने में आ रहा है। केस मुकदमा कर दिया बाप की एक जो भी है, उनका उत्तराधिकारी तक नहीं है, किसी भूल में बैठा है। जण के तिरिया देख भयो अति में मद, कीना भोग विलासा, एक पलक में छोड़ चलेगा रे, पड़े काल का पासा रे हंसा छोड़ जगत की आशा। गप्पियां घाल्यां बैठा हां, आ चीज म्हारी है, आपां कुण का? विचार करें इस चीज का, फलाणी फलाणी चीज म्हारी है, फलाणी चीज म्हारी है, तू कुण को है? इस चीज पे विचार किया ही नहीं। हां, अब म्हारी है, म्हारी है, तू कुण को है रे? क्या ठा ई कोनी। महापुरुष के अपने आप को विचार करें। 15 पैसा पहले पोस्ट कार्ड हूतो, जके पर एड्रेस लिखता जणा वो आगे जावतो। बी पर एड्रेस नहीं लिखता, लेटर बॉक्स में राखजो, बी पर दीमक लाग जाए, पूगे कोनी। यानी कहने का तात्पर्य ये है कि 15 पैसा को पोस्ट कार्ड आतो, जको बिना एड्रेस लिख्या दूसरी जगह पहुंच कोनी सकतो, तो इस शरीर को तो एड्रेस जाणी कोनी आपां। बिल्कुल विचार करें, है तू कौन, कहां से आया, क्यों कर दूजा नाम धराया, निस दिन करो यही विचार तो हो प्रकाश मिटे अंधेरा। मैं कुण हूं, कठूं आयो हूं और आयो हूं तो मने कांई करणो है, कठे जाणो है, बिल्कुल इस चीज का विचार करें। जणा महापुरुष के, गई जवानी आयो बुढ़ापो, और हरदम रे उदासा। उदासा क्यों रे? मोट्यार पणा वाळा दिन याद कर कर। जके दिन सत्ता हाथ में ही, जते तो थारी म्हारी कमाई गमाई दी और सत्ता हाथ में चली गई तो लोग कुंकू पत्रिया में नाम कोनी लिखे। और जो सा ए गया, जाओ, लोग पोस्टर हटा जी, देखो, आचार संहिता लागू होते ही जका का बात तब पड़े ना, जका आज एक जगह एक एमएलए को वीडियो आयो, जको वो कलेक्टर साहब वाली, कलेक्टर बणे जणा के आइटन हुई के कति मारी भारी पोस्ट हुए एक, जकी के ऊपर वो है जको टेबल पर ये हाथ पटक रियो, बी कलेक्टर ने वो झड़का रियो। अरे मैं कह बड़े शर्म की बात है। एक एमएलए बण गयो जणा आ कोई बात थोड़ी है कि तू है जको पूरो ठेको ले लियो। वेला एक कलेक्टर है वो। अरे कियो ने थांका पोस्टर को लोग कोनी रहण दी। पोस्टर कोनी रहण दी। आचार संहिता लागू थई के और सरकारी कार्यालय में तो आदेश निकाली, आ नहीं है को कोई फोटो लागोड़ी रही कटी। उन्नी, भाई सुंदी कोनी राख सका पोस्टर। इसलिए महापुरुष के कि जते सत्ता हाथ में है, किशनदास जोबन थका लीजे राम लडाय। चल जोबन आसी चुरा तो पीछे लिया नहीं जाए। जते सत्ता हाथ में है, बते सुख करना है, बाकी कुछ नहीं, समय जाने के बाद। जण के गई जवानी आयो बुढ़ापो, हरदम रहे उदासा, कुटुंब कबीलो करे मस्करी रे, देखे लोग तमाशा, हंसा छोड़ जगत की आशा। बाबे ने बतलाणो नहीं, बाबे ने होश कोनी। अरे वाह भाई। जण महापुरुष के निर्भय ध्यान धरो सतगुरु का, होए शब्द प्रकाशा। रोहिल दास बऊर नहीं आवे रे, टले काल का पासा। यदि कोई समय रहते हुए सुकृत करियो है, चोखा काम करिया है, राम राम करिया, भजन करिया, दान पुण्य करिया इस संसार के मायने, बेने भामाशाह को नाम तो भामाशाह हो, और आजकल डोनेशन देवे जके ने उपाधि भामाशाह की दे दी। महाराणा प्रताप की टाइम जको भामाशाह हो, जको दान दियो, पैसा दिया, बेने सहयोग करियो, बीको नाम ही भामाशाह ही हो सिर्फ। और आज कोई डोनेशन करे जके की उपाधि भामाशाह। भगत माळ के मांयने सेन जी महाराज भजन करियो, वे नाई के घर को शरीर हो, बेको नाम श्री सेन जी हो ना, सेन जी हो। आज भी कुल के मांयने जलमे जके ने सेन जी कहना। ऐसा काम करके चले कि ये शरीर रहे, इस संसार के अंदर नहीं रहे तो भी संसार इसको याद करे अच्छाई के लिए। निर्भय ध्यान धरो सतगुरु का, होए शब्द प्रकाशा, रोहिल दास बार नहीं आवे रे, टले काल का पासा, हंसा छोड़ जगत की आशा। बोलियो अनंत कोटि संत महापुरुषां की। बेन का पूर्वजां का काम करिया। देखो, इयां हुआ साहब के एक जगह कोई सत्संग करने गयो मैं बड़ू भादवा, बठे कोई पूछो के आपको किसो गांव है? जणा मैं कियो सा म्हारो गांव है तो जाहिल है। जणा एक आदमी बठे बैठो कांई कियो, अरे जाहिल बो जको मायरा में गाईजे। जणा बी टाइम वो सीनो है ना जो गर्व हूं चौड़ो हुयो। क्यों चौड़ो हुयो? कि देखो आपणा बडेरा इयां का काम करके गया, जो बी ताली में जलम लिया तो लोग आके, ओ तो भाई जाहिल को है। बे जाति का नाई हो। बे जाति का नाई हा। नाम बांको सेन भगत। नाम हो श्री सेन, मतलब श्री सेन भगत। तो आज बेने उपाधि मिल गई। अरे वाह भाई, सेन जी आयगा। बी समाज में जलमिया जकां को नाम सेन जी। इयां का इयां। मिर्दा री राड़ वाली बात है। हाँ, हाँ। राड़ है, मिर्दा की उपाधि मिली, बस लारला सगळा मिर्दा लगाण लागा। सगळा मिर्दा लगाण लागा। उपाधि तो बां परिवार ने। उपाधि तो नहीं, पण सबने लगाण लागा। पण बेन की रहणी करणी ही जकी अलग ही, ई वास्ते बेने संसार याद करे सा। ई प्रकार का काम करके चले। आज धर्मू जी बिडियासर और गोपाल जी बासठ ने लोग सगळा याद करे। बेने याद ले, बेको नाम लेवा जणा गर्व हूं सीनो है जो फूली जावे। राम। उपाधि भी मिली हो। बार बार नहीं पाएगा सुंदर मानस देह। राम भजन सेवा सुकृत रे, ये सौदा कर ले। पगां चलंतो देवरो गयो निरंजन देव, बतलायो बातां करे दादू करिए सेव। हिंदू पूजे देवरा मुसलमान मेजी, दादू पूजे आत्मा आ मन की परती। जां हरिजन बैठा हो वहीं चल जाविए। उपजे भक्ति ज्ञान वैराग राम लिव लागिए। अरे मानखो जनम हीरो याचन आवे, लख 84 का फेरा में। मानखो जनम हीरो याचन आवे, लख 84 का फेरा में। लेवणा होवे सो लो मेरा भाया, लेवणा होवे सो लो मेरा भाया, आई रे लेवणिया की बेला रे। मानखो जनम हीरो याचन आवे, लख 84 का फेरा रे। ये श्याम पलक सिर श्वेत भया रे, अजवानी आवे कोई लाजा रे। श्याम पलक सिर श्वेत भया रे, अजवानी आवे कोई लाजा रे। तिरिया जका नर करणी से तिरिया, तिरिया जका नर करणी से तिरिया, सरिया दिन का काजा रे। मानखो जनम हीरो याचन आवे, लख 84 का फेरा में। जनम आतम मांई रे, मानखो जनम रो यातन आवे लख 84 का फेरा। ए कृपा भई जद सौदा रचिया, पावे भगत विश्वासा रे। कृपा भई जद सौदा रचिया, पावे भगत विश्वासा रे। रोयल रतन अमोलक लाधा, रोयल रतन अमोलक लाधा, सिर साटे अविनाशा रे। मानखो जनम रो यातन आवे लख 84 का फेरा रे। लेवणा होवे सो लेव मेरा भाया, लेवणा होवे सो लेव मेरा भाया, आई रे लेवणिया की बेड़ा रे। मानखो जनम रो यातन आवे लख 84 का फेरा। ए हाँ। बोलो अनंत कोटि संत महापुरुषां की, ज्योति स्वरूप जीवात्मा की, अपने अपने माता पिता गुरुदेव की। मानखो जनम हीरो हाथ नहीं आवे, लख 84 का फेरा आवे। लेवणा होवे सो लेव मेरा भाया, आई लेवणिया की बेड़ा। ओ टाइम मिलगो है, रतन अमोलक टाइम है। और मानखे जमारे का जका सांस है, 21,600 सांस 24 घंटा में व्यतीत हो रिया है। इस प्रकार की गणित बता रिया महापुरुष। मिलण आया भाई लोग आपणा दिनां के मायने, सगा संबंधी, आपणा जाण पहचाण वाळा, जका प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप हूँ ई जीव जुड़्योड़ा हा। लास्ट के मायने बात एक ही कह छूटा के भाईड़ा सांस निवड़गा। इनको मतलब सांसां की काउंटिंग, गिणती थी। बा गिणती मिटगी, मिटगी जाणे हंस उड़ान करके चलो गयो। ई वास्ते महापुरुष के मानखो जनम हीरो हाथ में आवे, 84 का फेरा, लेवणा होवे सो लेव मेरा भाया, आई लेवणिया की बेला। फिर के श्याम पलट सिर श्वेत भया, अजू न आवे कोई लाजा। तिरिया जका नर करणी से तिरिया सरिया जिनका काजा। नासमझपणे के मायने, बाळपणे के मायने कोई भूल कर लिया तो दो आदमी गुआड़ के मायने बैठा हुआ जका कई छोरो और गलती कर दी, की कोनी छोरा, अब मत गलती करजे रे। धोळा सफेद आ जावे, बीके बाद में गलतियां करे तो बेने गुआड़ में बैठा पांच आदमी भाई माफ कोनी करे, कोई आन कोई ढोल है जान में। जाणे के श्याम पलट सिर श्वेत भया, अजू न आवे कोई लाजा। तो ई संसार का कर्म करणा छोड़्या कोनी, तो महापुरुष कह रहे, कुछ तो कुछ शर्म करो। श्याम पलट सिर श्वेत भया, अजू न आवे कोई लाजा। तिरिया जका नर करणी से तिरिया रे सरिया जिनका काजा। जका भगवान का भजन करिया, भगवान बेंके वास्ते है जका हाजरे हजूर हुआ किसी भी स्वरूप के मायने। अमरपुरे के मायने लिखमीदास जी गृहस्थी संत हुआ, बागवान जी के घर को शरीर हो। रामदेव जी का केवे कि इष्ट बाबा रामदेव को बाबा। और कोई नूतो दे देता कि आज संतां म्हारे जागणे आपने पधारणो है, कि बिल्कुल आवां सा। दूसरी जगह दे देता कि साईं आज म्हारे सत्संग है आपने पधारणो, कि आवां सा। और पाने तो और करने। तो ऐसा ऐसा बेंका अटूट विश्वास हा कि बे आत्मा खुरकी होती, जके बठे जाव के मांय रोक, बाबा ने कहता, बाबा मैं तो जाऊं। वो पाण जाणे, जाव जाणे। तो असल में जतो पाणतो जतो पायोड़ो रहतो ना, बतो खूट रो, बतो वो है जको पूरो जाव पायोड़ो रहतो। भगत शिरोमणि फूलाबाई जी महाराज है आपणे थोड़ा सा आगे अमरपुर मांझवास के मांय। भाई, आदमी है, मनुष्य जको तो राम राम करे ही करे, लेकिन बेंके हाथ की थेपड़ी, थेपड़ियां मांय राम राम भी दोनों करे। निर्जीव चीज है जका भजन के प्रकार। केवे के कोई जोधपुर दरबार आया, कोई बादशाह आयो, कोई दरबार आया जका बे गोबर थापा और बे कोई बेंके झुक्या तो आशीर्वाद दियो, जो गोबर की जगह केसर का छांटिया। यान का महापुरुष है, क्योंकि बेंकन भजन की, बेंकन शब्द की पूंजी। जणा महापुरुष के ज्ञान कतई न रहणी न रेवे, बिना रहणी कैसा ज्ञाना। दिल प्रमोद सके नहीं अपना, औरां को पूछे। वाह भाई। जब तक कोई भी चीज आपां के ऊपर बी पर विचार नहीं करां, बीने आपणे जीवन में नहीं उतारां, जते चाहे संसार के मांयने कत्ती बातां कह दो, भले प्रवचन ठोक दो, बीको प्रभाव कोनी पड़े। ए नेता है ना जका कोई बात केवे ना, बीको फर्क पड़े कोनी पब्लिक पर। आई ठा पड़े बैठो ये बंडल बाळे, ये करणो तो है कोनी। क्योंकि वे खुद आपके जीवन में बी चीज ने उतारे कोनी। और मोटी मोटी बातां करे, मोटी मोटी सभा करे, और बाद के मांयने, मांय बैठा रहने, एन देखजो भले एनका कई कई कणी कणी एनका साइलेंट, आजकल सोशल मीडिया को टाइम हो, एरोप्लेन में बैठा है तो, हेलीकॉप्टर में बैठा है तो, आपके व्हीकल में बैठा है, जण कांई के, कि आने भाषण तो बहुत भारी टेक्यो ना, कि हाँ, बहुत भारी टेक्यो, भारी। ये भाषण टेकण में रहे, खुद बी पर विचार कोनी करे। जण नेता की भाषाओं को, शब्दों को, भाषण को प्रभाव कोनी पड़े पब्लिक के ऊपर। और महापुरुषां की वाणी को प्रभाव क्यों पड़े? ई खातर पड़े कि भाई पहले आपके जीवन में बी चीज ने उतारे और वे परोपकार के लिए बा संसार के मांयने वाणी है जिको प्रस्तुत करके जावे। ई खातर बांकी वाणी को प्रभाव। जण के ज्ञान कतई न रहणी न रहे बिना रहणी कैसा ज्ञाना, दिल प्रमोद सके नहीं अपना औरां को पूछे म्याना। वो बीकी काट करियो, वो बीकी काट करियो। बाप रे जको सत्ता में बैठो बीकी लाय लाग्योड़ी है, और जको विपक्ष में बैठो बीकी लाय लाग्योड़ी है। दुनिया का बड़ी छोड़ी है और ओले। वाह भाई। जण महापुरुष कहे, हंसा होवे सोई हंस कदी जाणे, चील अर पांव न मेले रे, साध होवे जाण घट उजाळा, अखंड कळा में खेले रे। महापुरुष कहे, शीश उतार धरो गुरु चरणां, अब कछु धोखा नाई, पांचां ने उलट एकण घर ल्याया, अनुभव आत्म माई। कृपा भई जद सौदा रच्या, सौदो कांई मानखो जन्म, परमात्मा की बड़ी भारी दया हुई, जण ओ रतन अमोलक देह मिल्यो। देखो, भगवान की कत्ती भारी दया है कि भारत खंड के मांय राजस्थान नागाणा और जायल तहसील के मांय ई प्रकार को सामाजिक जीवन जीने के लिए मिला आपां। कोई के भी दुख दर्द हुए तो आपणे सगळा गांव के मांयने सगळा लोगां ने आपां ने दुख हुए, अरे भाईड़ा फलाणे के पास समस्या हो गई यार, मानसिक रूप में सगळा आपां भी दिन परेशान हो जावां। और आज भी आपां सोच गया कि यार, बेंका सत्संग है, बेंको परिवारजन गियोड़ो, चालो यार, 2 मिनट चालां। और सामाजिक जीवन सिर्फ गांवां के मायने और कुछ क्षेत्र के मायने रियो है, बाकी तो पड़ोसी ने ठा कोनी कि कुण गियो है, कुण आयो है। आप तो शहरी जिंदगी जियोड़ा हो साहब, म्हाने तो घणी ज्ञान कोनी, पण शहर के मायने आ रेवे के क्योंकि फ्लैटां में रेवे, फ्लैटां में रेवे तो ऊपरले में कुण रेवे, निचले में कुण रेवे। ऊपरले में चाहे की दुख दर्द हो, निचले ने मतलब कोनी, निचले को तो ऊपरले ने की मतलब कोनी। और जको सामाजिक जीवन जी रिया हां, केवल ई राजस्थान नागाणा और कुछ प्रांतां के मायने, कुछ जिलां के मायने, बाकी नहीं। बड़ा भाग्यशाली हां। आपां ने पीने के लिए सात्विक पानी, सात्विक भोजन, संतों की वाणी सुनने के लिए मिले और इस प्रकार को सामाजिक जीवन जीने के लिए मिले, तो इससे बढ़िया भाग्य की बात क्या हो सकती है? जणा महापुरुष के अपनी वाणी के मायने शीश कृपा भई जद सौदा रचा, और बीके वास्ते किं की चीज पड़ी? भाव, भगत और विश्वास। भाव होना चाहिए। आज भाव है ना, ये परिवार के प्रति भाव है आपणो गांव वाळां को, जण आपां अठे एक जगह बैठा हां, नहीं जणा वा ठीक है कांई, कोई की बाध्य थोड़ी कर सके। ये भाव है, भाव भक्ति, भक्ति का भाव होना चाहिए मन के मायने। वाह भाई। और विश्वास, पलटू वचन संत का अटल है, जो माने विश्वास। विश्वास किया से हरि नहीं मिले तो झूठा है पलटू दास। पलटू लिखे हुए नसीब को संत देते फेर, जी के मन में धीरज नहीं उनको लागे जेज। विश्वास रखना पड़ेगा। जण के कृपा भई जद सौदा रचा, भाव भगत विश्वासा, रोयल रतन अमोलक लाधा और सिर साटे अविनाशा। यदि इस शरीर को त्याग करने से भी महापुरुष के यदि परमात्मा की प्राप्ति मिले तो भी सस्तो है। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, 84 का फेरा, लेवणा होवे सो लेवो मेरा भाया, आई लेवणिया की बेला। बोलो अनंत कोटि संत महापुरुषां की। जय। आओ नथी साहब पधारो।